हेलो दोस्तों, देखा, एहा छत्तीसगढ़ के पावन धरती ए, धान के कटोरा, जेला कथन धान के कटोरा। त इहाँ बहुत सफल होथे। देखा, छत्तीसगढ़ म देखा त खेत ले दे, कतका सुंदर दिखत हे धान मन, एकदम हरा भरा दिखत हे धान मन ला, कतका बढ़िया दिखत हे। देखा, ए दे पूरा हमन दिखात हन खेत ला। ये बड़े बड़े खेत हे ना, बहुत बड़े बड़े। देखत हा त कतका हरा भरा छूटत हे। ये देखत हे, ये कतका हरा भरा खेत ह छूटत हवय। ये सब ल दिखावत हन तुमन ला, मजा के देखा, ये देखा। कतका बढ़िया हे ना दोस्तों खेत ह। त असने दिखाबो हमन, कदेवा हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक कर दहा दोस्तों, कमेंट कर दहा, असने बताबो।